अॼु जी हिन वीडियो में ॻाल्हि कंदासीं धरतीअ ते ज़िंदगीअ जी शुरूआति जे बारे में ऐं ॾिसंदासीं त साइंस ऐं मज़हब उन मुतलिक़ कहिड़ा नज़रिया रखनि था। धरती ते ज़िंदगीअ जी इब्तिदा हिकु पेचीदा ऐं ग़ैर हलशुदा साइंसी सवाल आहे। साइंस धरतीअ ते ज़िंदगीअ जी शुरूआति मुतलिक़ मुख़्तलिफ़ थ्योरीज़ या मफ़रूज़ा रखे थी, जिन में सभ खां वधीक मक़बूल प्राइम सूप थ्योरी आहे, जंहिंखे एबायोजेनेसिस पिणु चयो वञे थो। हीउ नज़रियो ॿुधाए थो त ज़िंदगी तक़रीबन 4 अरब साल अॻु धरतीअ जी शुरूआती समुंडनि में नामियाती मुरकबनि जे मिलाप सां पैदा थी। हिन नज़रिए मुताबिक़ बिजलीअ जे हमलनि ऐं अल्ट्रावायलेट तापकारी सादनि मालिक्यूलनि खे पेचीदगीअ सां जुड़ण लाइ तवानाई फ़राहम कई। तवानाई जहिड़ोक अमीनो एसिड, न्यूक्लियोटाइड्स ऐं लिपिड्स, इहे मुरकब आख़िरकार पाण खे नक़ल करण वारी जोड़जक में गॾु थिया, जहिड़ोक RNA ऐं DNA, जेकी ज़िंदगी जी तइमीरात जो बुनियादु आहिनि। उनखां पोइ आयरन सल्फर वर्ल्ड हाइपोथेसिस या लोह सल्फर जे दुनिया जो मफ़रूज़ो आहे, जंहिं मुताबिक़ सादे लोह सल्फर मुरकबात ज़िंदगीअ जे उभार में मरकज़ी किरदारु अदा कयो। ॿियो नज़रियो आहे पेनिस्पर्मिया। इहो चवे थो त ज़िंदगी काइनात में कंहिं ॿिए हंधि पैदा थी ऐं धरतीअ ते शुआब साकिब या मेटेराइड्स ज़रिए मुंतक़िल थी। जेतोणीकि इहे नज़रिया हिक ॿिए खां अलॻि आहिनि, उन बावजूदि साइंसदाननि में ज़िंदगी जी शुरूआति जे सही ॼाण ते बहस जो मौज़ू बणिया रहनि था। साइंस खां पोइ ॾिसूं था त मज़हब धरती ते ज़िंदगी जी शुरूआति मुतलिक़ छा चवनि था। ईसाई सहीफ़नि में धरतीअ ते ज़िंदगी जी शुरूआति ख़ुदा जी तख़लीक़ वारे इरादे सां मनसूब कई वई आहे। इंजील मुक़दस में ज़िंदगीअ जी शुरूआति खे 2 जॻहनि ते बयानु कयो वियो आहे। किताब पैदाइश जे बाब 1 जे वर्स 1 खां 31 में ॿुधायो वियो आहे त ख़ुदा दुनिया ऐं ज़िंदगीअ खे हुकुमनि जे हिकु सिलसिले ज़रिए पैदा कयो। उन में इंसानियत जी पैदाइश, मर्द ऐं औरत जी तख़लीक़ जो तसवुरु पेश कयो वियो आहे। उन में ॿुधायो वियो आहे त पहिरियों इंसान खे मिटीअ मां ठाहियो वियो ऐं ख़ुदा उन में साह सां ज़िंदगी विधी। आदम जी पासीरे मां पहिरीं औरत हवा पैदा कई वई। वधीक चयो वियो आहे त ख़ुदा इंसान खे ज़मीन जी मिटीअ मां ठाहियो ऐं संदसि निड़ीअ में ज़िंदगीअ जो साह फूकियो ऐं इंसान हिकु जानदार बणिजी वियो। क़ुरान पाक में ज़मीन ते ज़िंदगी जी शुरूआति अलाह पाक जी तख़लीक़ी ताक़त ऐं हिकमत सां मनसूब कई वई आहे। ज़िंदगीअ जी तख़लीक़ खे क़ुरान पाक केतिरनि ई आयतुनि में बयानु करे थो। सूरह अंबिया जी आयत नंबर 30 में अलाह पाक फरमाए थो, असां हर जानदार शइ खे पाणीअ मां पैदा कयो। सूरह हजर जी आयत नंबर 26 में अलाह पाक फरमाए थो, असां इंसान खे खड़कंदड़ मिटीअ मां पैदा कयो। सूरह नूर जी आयत नंबर 45 में अलाह पाक फरमाए थो, ऐं अलाह सभिनी जानदार शयुनि खे पाणीअ मां पैदा कयो। हिंदू मत जे सहीफ़नि में धरतीअ ते ज़िंदगीअ जी इब्तिदा खे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां बयानु कयो वियो आहे। ऋग्वेद में चयो वियो आहे त काइनात जी इब्तिदा ऐं ज़िंदगीअ जी इब्तिदा हिकु अवाइली समुंड मां थी। भगवत गीता मुताबिक़ कृष्ण भॻवानु पाण खे सॼी ज़िंदगी जो सरचश्मो बयानु करे थो त हर शइ संदसि मां निकिरी संदसि ॾांहुं ई वापसि अचे थी। जेतोणीकि साइंस तजुर्बनि ऐं मुशाहिदनि वसीले ज़िंदगी जी शुरूआति ऐं उन जे इर्तिक़ाई अमल खे सम्झण जी कोशिशि करे थी, त मज़हब मिसालनि जे वसीले धरतीअ ते ज़िंदगी जी शुरूआति जी वज़ाहत कनि था। पर इहा ॻाल्हि गौरतलब आहे त साइंस हुजे या मज़हब, ॿई ज़िंदगी जी शुरूआति पाणीअ सां मनसूब कनि था, जेको ज़िंदगी जी बका लाइ पाणी जी अहमियत खे वाज़े करे थो। तव्हांखे वीडियो कीअं लॻी कमेंट बॉक्स में ज़रूरु ॿुधाईंदा ऐं लाइक, सब्सक्राइब ऐं अॻिते शेयर ज़रूरु कंदा।